देखिए, कई बार हम ऐसे अपने बात बात में अपनी कविता में जैसे कुकुर भोज वाली कविता जो भइल हमार जो बहुत वायरल भइल उसमें नेताजी के जोगी रहे ओके प्रीति भोज दाव खाइल रहे हमने कोई नहीं जो घटना घटल। अच्छा सोरा ना सही वगैरह भैया मतलब कुंवर के दांत टूटे रहे ना भेटा लगे ना कुंवर जी चौबे जी के सारा भेटार ना बेलही कर बेलही के कहता देखो ये नीचे का दांत टूट गई भागत में गिर गई है बोतल फेंक फेंक लोग भागा पूरी चुटिया चुटिया के मारे नहीं मारे उस तरह से गेट तूर तार के सारा लोग डूब गए में होता कोई तो गल्प लिखाई रहे कविता में ऐसा ऐसा घटना घटल जो सैकड़ों घटना के जिक्र हम कविता में कहले बने कोई से गलती सलती कुछ नहीं निकला। आज संयोग से आज हमने के संयोग से बैठल बन जा 5-7 मिनट के गप सड़का के कह जाला गप सड़का एक लिखेबो करी तो हेडिंग बनावल जाई गप सड़का जैसे आपस में आदमी पहले पूर्णिया बैठत कथा कहानी अच्छा कौड़ा बराई पूरा इतना बढ़ा अपने गांव में बताओ भैया 4 गो कौड़ा बराई एगो राज बाबू के धनेसर का एगो गुलाब महतो के द्वारा एगो बिहारी गोड़ के द्वारा ये 4 गो कौड़ा ये कौड़ा गांव के पूरा गांव के लोग जुटी 20-30 आदमी जुटी बिठा बनावल जाई हते बड़े बड़े पूरा के ऊपर जाके सब लोग बैठी होई गल चर्चन 9 बजे 10 बजे 11 बजे राती के उ जाल कहाँ जाई है उ लोग कहाँ जाई उ कहाँ संजोग से आई फिर वो उतना बा के कौड़ा के द्वार पर बैठ सकेला इतना डाह है इतना क्लेश हो गया आपस में लोग के कि उ जा नहीं कर सकता है पर्दार के द्वार पर्दार ना जाए भाई के द्वार भाई नहीं जाए टोन के द्वार वो नहीं जाए ई ससुरा जो बा कटता ये लेगल समाज के खत्म कर है धन के लोभ बा अलगे मन के घमंड बा अलगे परिवार लोग लड़का ओकर होता अलगे विचार के होता अब लड़कन के सिखावल जाता अंकल आ गए बाबू रे बाय क दे अंकल जाता टाटा क दे बाबू है गुड़ छो संस्कार बा कोनो के। अच्छा एगो तारा भैया मन पड़ला एगो ही फकीर आई हो फकीरवा हैं फकीरवा हो तो बहुत दिन ले हमनी के आई छोटा नहीं हमनी के बड़ा आई हेतत के चंबल एगो हथिया लेके चंबल रही कोई ओढ़े साल दुसाला कोई मलमल खासा शाह सिकंदर ओढ़े पीतंबर फिर मरने का आशा बाबू चमल भर दो बाबू के बा इतना प्यारा बोली ना ए बाबू ए के बा सुन के। अच्छा एगो और हमरा मन पड़ला कोई हो कंकड़ चुन चुन महल बनाया लोग कहे घर मेरा ना घर तेरा चिड़िया रैन बसेरा प्यारे चम्बल भर दो तेरा जिएगा लाल ए बाबू के बा अरे दादा को करिए बाबू के बा काल का हमरा भुलाला ना भले मर गेल बेचारा भगवान उनके आत्मा को शांति दे हैं नहीं हो देखो जाति से ऊंच नहीं खेल को दुनिया में नहीं ऊंच भइल बबने के बोली ना होके व्यवहार ना होके और कर्म ना होके ओकर संस्कार ना होके ससुरा के कैसन बाबन रे लोग कहते कहे तू बाबने की निंदा करता तुम कोई को हम एक दिन हो गए तो कहते सब तो ठीक लगल बाबन के रुआ लगी निंदा करता हमरा ठीक ना लगेला अब का कही तो सब पुरान को पुरान मतलब वैसे ना होई है ठीक कहां से लगे। अब ई बताओ सगुरु दुष्कर्म करो सगुरु पंडिताई तू कर खाली वो झूठ बोलो ना कैसन पंडिताई सगुरु पंडिताई करो एगो भूखिया तो द्वारे पर आयल बा तो एगो असहाय तो लगे आयल बा आ कहते कि तोरा 2000 के गर्ज बा तू 2 लाख रुपया धइले बड़ता जमीन के तार गाड़ी किनारे तार घोड़ा बन जा हई बन जा ओकर घर खइले बिना मुंहत आदमी ओकर घर मेहमान आयल बा लौट के चल जे पानी पीले बिना तार पैसा कोने काम करे हैं केहू मुगल बताओ एगो ठंडी लग जाई ई बताओ हो जाएगी तबीयत खराब लो 3-4 लाख 5 लाख रुपया झुका गई है मुँह खत नहीं झुकाई लिए खाते जी जा लेकिन 12 घड़ी ले उनके साथे रहो 14 घड़ी रहो 16 चल के साथे जब उनके कर रही अब वही शोक में वही दुख में रात दिन हम बैठ के रोते अगर तो लौटे तो नहीं है ऐसा संभव बा जरूरी बा कि अपने मन के बटियाव खाती कुछ बढ़िया चीज पढ़ो कुछ बढ़िया चीज सुनो कुछ बढ़िया लोग में रहो कुछ बढ़िया बातचीत करो हिनके अदगोई हुनके बदगोई हुनके शिकायत हुनके जलन वाली भावना जहाँ रहल बा वो पुरान हम कहावत का जन कहना फिल्म में कहो कहाँ कहो नहीं हम मन पर तो सुन ले बानी अगर किसी से जला करोगे तो दस्ते हसरत मला करोगे दस्त कर जला हाथे के अपन हसरत जितना हो उम्मीद हुई सगुरे हाथ हमार है ना भइल अगर किसी से जला करोगे तो दस्ते हसरत मला करोगे मेरी जहाँ सबका भला करोगे तो तुम भी फुला फला करोगे
कौन जोरी बग हमनी के अलगा भनी बेटी मातारी भइल बा नहीं को हमनी के ई भइलो कि तू ना पत हम ना पे हम को ना पहले बात ले कोनो गांव के पंचायत आइल होई कोनो हमनी के कोनो जान तो सकत मार 10 बजे लेके हमनी के अलगो भनी जा आजो कौन जान ला अब नहीं जानते एहो बेर नहीं जानते अब कौन जाता बोलो अलगा माने मन से अलगा हो तब ना अलगा हुई हो मन से अलगा होला मन नहीं अलगा हुई तो कोनो अलगा की को दी अब हमनी के एक थरी अंबुरी खानी जा हां हां मिसाल को भाई हो मतलब एक थरिया में हमने बोलिए खाली जा हमने कोनो ई नहीं कहे तो ये तरह से अब भाई हो गल भाई के जान मार दल बा धन खाती खाली मार दल बा ना उहे ससुरा ले गए ना इहे ससुरा ले केहू गए नहीं लेबै ले गई ना ले तो कोनो ना गई मार के वो गइले ओने आई तो गइबे कई ई तो गईबे कई तो ई धन से सुख ना होला सुख होला मन से मन से तन हो धन हो तो निर्धन को सुख दो तन से करो भलाई मौत बता देती है सबको जीवन की सच्चाई देखो कोई तो हम लिखले बने हो नहीं धन अगर हो तो लो अच्छा हमारे घर तू यकीन नहीं करबो कोई कोई बेर अब 2 किलो चाउर बा कोई आदमी आ गेल बा कि हम ए हमारे घर तनी के ही डाल बा ए बाबू ए बाबा ए बबुनी तन देखी ना कुछ अब केकर के नाव धरना जो लोग कोई वीडियो पे बेइज्जती करता हमनी के हम उठा के चाउर दे दल बनी हमार गंगा भैया घर से पहुंचा घर से मांग के चाउर आइल बा तबरी घर बनल बा तो ओकर तो भलाई हो गई ना सोचो नहीं तो ओकर हित आइल बा हमरे घर हित नहीं रहे कि भाई हम उपासो काट लेबे के हमने को उपासो काट के देखला बनी जा हमने कहना पतकी में बर्तनों ना रही हां तो सलियो ना रही पतकी में मटर के छिमी उगलाई भलाई हां सबके कागज पर दियाई नमक के मिर्चा के रगड़ा के चटनियो नहीं कहल जाए रगड़ा नहीं छौखड़े कूट कूट के सबके दिया गई आ उहे खा छोड़ा छोड़ा कचरा सूखी के पी पी के बस लाग जा कहीं हां कोनो कार हो वो गुजर के बाद चाहे कुछ कुछो करे के बा कर नहीं अरे यहाँ तो पढ़े लोग चल जाते लोग करा उहे खा के लेकिन ऊ आनंद बा ऊ ई बताओ बेरा कहलू ये के सब्जी है हलिया आलू के सब्जी बन जा ये बेरा टेस्ट बा ऊ नहीं वो स्वाद बा खत्म हो गइल बा वो आलू के गोभी के वो मटर के कोनो सब्जी के स्वादे नहीं खरीद घर घर गोरू रही हां देसी खाद हो सबकी घर है आ ऊ खाद जब खेते में गिरी तो यूरिया को जरूरत ना पड़ी ये बेरा बा नहीं तो यूरिया आ दुका कौन सी डालल 5 किलो तो अच्छा देखो अचरज वाली बात जोरन खोजे खातिर परसो गोरी जाऊ दिन के हम छोटे बाबू खायरवा के बाप रे बाप अब देखो तो से कौन कौन गांव तो बताए ये जा सुखी टोला से दही शुरू करी जावरी के पाए आ पंजरिया गनी जा सोनबरसा गनी जा पोखर भिंडा गनी जा जावरा गनी जा नुनियापट्टी गनी जा पूरा मनो गांव कहत बानी कि 22-23 गांव हमनी के घूमने जा तब 1.5 किलो दही ना 1.5 किलो दही ना मिलल नहीं बताओ अच्छा अचरज देखो उहे हमने के हंसवा के बात कहता नहीं हमने के हंसवा में गांव में घूम के लोग दही बेचे माठा ले दही ले मुड़ी पर गेहूं पर क्यों किना ए सबके घर रहे तो के किनत त भाई अलेन रहे हमनी के हंसवा में हमनी के हंसवा में दुर्लभ हो गइल बा हमनी के हंसवा में सतुआ हमनी के सतुआन आवे तो पहले से परदे पहले से कट्टा शुरू हो जाके सबके घर लगे भुजा भुजा गोंसार चल लगे सतुआ सबके घर बने जौ के मटर के चना के कई लोकता कई मिलता आ कहतल कि बाप रे का बोलते इनका पत्थरी हो गए देखो इनका तो तोहरे गांव में ये कचरा सो आथिया पी के कारण ना कौन बोला बाबा तो हाथी के पोछ पकड़े के पीछे पड़े बरह से आ दू लोहबन्ना लाठी दुकान उनका रहे लोहबन्ना लाठी बाबूजी कहे ना कि वो हमने के तो नहीं देखले तू ना तो नहीं देखल हमने बाबूजी बताओ तो लोहबन्ना लाठी रहे आ लेके चल गेले दू कराह के पहले करावा बर्तन पकावेला तो ओका वही जैसे पत्थर आई बरहजे से ना तो कहे आई नाव से आवतल पहले नदी के रास्ता से व्यवसाय पहले होतल तो नाव से आई तो पतरवा ले के लोहार ओके खूब बढ़िया किला मार मार के ठोकिए तो कराह बन जाई तो ओही में मिठवा पाकत दू कराह के लोहा उ काखे त दाब के लेके आ चलिए बरह से घरे आ लोहबन्ना लाठी लेके हाथी के पूछ पोड़ के एक लाठी दुकान मरल तो भागली चोकर के हाथी फिर ना तनी का कहल सनकले टाइप के उड़े है हां तो भइल हल्ला ओकरा तो घरवो कौन रहे सब टाटिया मड़ई रहली सो हाली हाली चचरा लगा लगा खातोर 2 किलो 2.5 किलो 3 किलो खातोर लगा अभी हमनी को कोई आती रोल अपनी गांव में ना रह तो लोग किसी आ जाई बाप रे दूध को पतल जोड़ के पतलवा ए भगवान ए खाए में तुलसिया के जोड़ नहीं लो तुलसी हां तुलसी जमुना रहलो तुलसी जमुना भेलीपट्टी कहां
कंचनपुर के। तू वाह तो तो कंचनपुर चल गेलो बादवा में। बादमा बने गोल हाँ लेकिन तुलसी आप एक वो दोनों जमुना न जमुना न हाँ जमुना उनका कोनो जवाब नहीं है। 3 गो 4 गो पतल दिया जे यार दोनों हथवा हैगा तो पहली बार हम जीवन में खाई लखनी हे भगवान हैगा कहा फेंके अब कहा ना डूबो चल जा सरसर घोटले के ऊपर घोट गाल। हमरा घोटे का करे उ दोनों हाथ में फेंके तो अच्छा 2 किलो 2.5 किलो से कम चूरा नहीं। नहीं कोनो ना खाए। उतना तो खाइए करला अच्छा मथुरा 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 जमुना नहीं मथुरा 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 तुलसी से ज्यादा खाता लो हाँ नहीं। अब वही तरह दिहियोर लखो बाप रे बाप मुँह छेट के चली करिया तो लोग कोई के नेटुआ नहीं आ राय रहना था प्यारा रहना था अच्छा आदमी रहना था नहीं। सब कुछ जुग जमाना मौसम बदलल।